आराधना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कतक दिन ले पूजा करिस शिव जी के? 88,000 वर्ष ले। एको कनी गा? 88,000। अउ काला खा के? बेल डारा ला। अर्पण किए हुए बेल पान ला खा के उपासना रहे हे, एकरे सेती ओकर नाम अर्पणा। प्रेम से बोल अर्पणा मैया की जय। हमन एक दिन उपास रथन त व्यवस्था करवाथन, काली उपासना रहना हे त आज व्यवस्था करवाही। केरा लानबे गा, हम काली उपास रबो ते। अउ दूध ला चाहा मत बनाओ, हम पीबो। त शरीर ला बोजत हस, काला उपास हते। हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, काबर लागथस रे? उपास धास हे तेला कहे। उपास से समझ आथे, धास का हे कथे। मोला आज ले समझ नहीं आइस ओ धास। वो तो केरा अउ दूध ला धासे हे, दुख ही काला उपास। उसने तो हमन जीवन भर रहि जाबो केरा दूध ला खा के। किसे? वो तो ज्यादा प्रोटीन मिलत हे गा दूध अउ केरा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया, हाँ, 88,000 वर्ष ले केवल बेल डारा ला खा के उपासना रहे। हाँ, आजकल हमन उप मतलब समीप अउ हृदय में भगवान के वास हो जाथे, ओकरे नाम उपवास, लांघन ला उपास नहीं कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप मतलब समीप अउ हृदय में भगवान के वास हो जाए। आज आप मन कथा सुनत हो, उप समीप में हो भगवान के, अउ वास मतलब हृदय में भगवान के वास हे, तो उपास के पुण्य मिलही, भले हमन खात बैठे हैं, लेकिन भजन करत हन का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप मतलब समीप अउ हृदय में भगवान के वास हो गे, उही ल उपवास कथे। हैं? आजकल कहाँ पाबे, लीडिंग लाड़ंग हे, ते म तपनी तपत हे उपास रहे बर। धजा पताका सही ते। अब मैं तो हर साल नवरात्रि रथों बहिन, हव। नवरात्रि अबे तोर जात्री यही दसरहा के दिन बाटल चघाबे दुख हे। मैं नवरात्रि रथों हर साल, मैं खाबे नी करों बहिनी, अइसे कहाथे, ओ नस नस दिखत न ओकर। अउ दसरहा के दिन बेहोश होही अउ बाटल चघाही, परिवार ल परेशान करही। उसने कहाथे दुर्गा दाई मोर सेती लांघन मर जा कहिके। उपास रहे कोन हे? जे मोट डांट हे, उठे बइठे नी सकत हा, कहीं थेप के उठस, कहीं थेप के बइठस, ते 9 दिन ले झन खाए को कनी ससक जबे। त लीडिंग लाड़ंग हे ते तपनी तपत हे उपास में। वो माता नी कहत गा मोर सेती ते तबियत खराब कर डार कहिके। वो जगत के माता हे। कइसे? मैं साधारण बात बतात हंव आप मन ला, सबके गोद में बालक हे अउ लइका बिना खाए सूत जाथे, तुमन खाथव? लइका बिना खाए सूत जाथे त खाथस का? त तो सुकुरदुम हो जाथस। वो 17 घांव गोठियाही माता, हमर लइका नी खाए या, बिना खाए सूत गे। कइसे? ते नी खात, कइसे खाबो या, नी खवाए। खाही ते एको कांवरा अउ दार भात ला राख के राख दे रे, खटिया खाल्हे। हमर लइका उठही त खवाबो। ये ममतामयी माता हे। वो लइका ल भोजन पवाए बिना वो माता का आत्मा शांत नी होय। वो खवाही तब ओला शांति लागही। कइसे? अउ कई झन मन भैंस मया के होथे, भैंस मया के, हाँ। खाबे या बदला, दोकहा सूत गे तेकर सन में मरत रबो हमन या। खाबो नी, सुतन दे दोकहा ला कहे। वो एक थारी दमोरही अउ सुतही, लइका मरे सरे देखे जाही। उसने भैंसा करथे कथे। भैंसा, ते उत्ते पर्रू जमने अउ ढील दे भैंसा। अच्छा चारा मिलही नी, 3 दिन ले नी आय। पर्रू मरे सरे। हव, वो निष्प्रिय माता हे। हमर गांव धार इहां नहीं हे। हमर गांव धार कहत वो, तुमन गुर्री गुर्री झन देखो। हव, अब तुमन जानदार हो अपन अपन में कतेल कहूं। जे लइका ल बिना खवाए अपन बोजत हे, मतलब समझ जा का हे तेला वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कई जगह हमन सुने हन, हे नी? हाँ, हमर छत्तीसगढ़ी में। ये दहन हमन रे भैंसी कहत। वो भैंसी किही तान जान दे, लइका ल नी खवाए, दुखही अपन बोजथे कहे। वो भाई जान सुन के ओला बोला, मइनसे ल भैंसी कही वा, त आचरण ओकर उसने हे त कइसे करबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त निष्प्रिय माता नहीं भाई, ममतामयी माता। एकरे सेती माँ के महिमा हे। तब माँ तोर महिमा मधुरा से महान वो, ओ, कइसे करूँ मैं दाई तोर बखान वो। माँ तोर महिमा जग मा हे महान वो, कइसे करूँ मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करूँ मैं माता तोर बखान वो। कइसे करूँ मैं माता तोर बखान वो। ये बात हे, माँ के ममता बड़े, वो नी बनत रही ते काम ला बना देथे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती मातृ शक्ति से हे दुनिया चलत हे चारों जुग में, हे नी? चारों जुग में मातृ शक्ति से ही चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता से देवता हार गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। तोर से हारेंव दाई दुर्गा मालानिया। तोर से हारेंव दाई। भजो मैं देवता चघा दूं। मोर नी लागे नवरात्रि फवरात्रि। सब देवता ल हमन धर के घूमत हन। सब ल ताली बजाना हे जोरदार। भाई शंकर जी हार गे। जब कंकालिन भड़किस नहीं, हाँ, निकलिस गा। हाँ, हमन अभी खाय ल बइठे रहेन ते, वो रसोई कुरिया म कंकालिन छपा हे गा। मैं कहेंव, कहीं नून ऊन कम रही त मत बोलहू रे, कहेंव। काबर वो वहां निकलत हे, समझ जाओ, काय ते। शंकर जी असन थर्रा गे त हमन का बोलबो ददा, हे नी? अब बल्कि अउ वापस करवा दे, एक कटोरी खीर दे नी सकन दे, ले गे। वो कंकालिन माता पोरसही त काला सकबे ते, हे नी? ते काले पहिली पांव पर देन हमन नी सकन, ले एक कनी डार दे दाई के। हाँ, जो भी हे ते, अब आखिरी में अउ कहत रहे ओमा, कहीं गलती वलती नहीं, कहीं नहीं। का बोलबे ते, वहाँ बड़े जान खड़े ते कर कर। ता, हमन तो पहिली देख डारेन ओला। देवता थर्रा जथे गा। जब कंकालिन भड़किस, क्रोध बढ़ गे नी, जेला पाए तेला छकाछक पूजे जी। ब्रह्मा कहे लगे ते सृष्टि बिगड़ जाही। विष्णु जी कथे त जान तिही खड़े हो जाए। जान बाबा, वो ब्रह्मा महाराज नी समझे अभी वो। किसे? विष्णु जी ल कथे, ते जान महाराज, तोला जान, नी जान। हम एकलौता हन भैया, तमाशा हो जाही। हे नी? विष्णु जी घलोक नी गिस, त कोन जाही कथे, वो अखमुंदा ल भेजन चल। अब ब्रह्मा अउ विष्णु दोनों झन चल दिन, शंकर जी कथे, जान गा तिही रोक देबे। शंकर जी कथे, हव, मरई आहे, मरे बर जान। तुमन नी जाव जी। ते जान महाराज, तोला चिन्ही ते कथे। महूं ल नी चिन्हे अभी वो। क्रोध बढ़े, वो तो जे पात अखमुंदा चालू, चाकू चलत हे ओकर बबल जानही। वो जेला पाए तेला छकाछक पूजे गा। वो खड़े कोन हो तेला नी देखे, वो अतका क्रोध बढ़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल कथे संहार करथस महाराज। अब ये सृष्टि के संहार ला ते बचा दे, दया कर दे। शिव जी कथे ले भाई ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कंकालिन दौड़त आत रहे गा, हे नी? शिव जी आघू म खड़े होगे, लेकिन महाकाल ओकरो हिम्मत नी होइस। महाकाल तेकर हिम्मत नी होइस, ये खड़े रहूं काटी दी। हाँ, वो तो अखमुंदा चलात हे, छकाछक कोई आ जाए। शिव जी कथे, इसने खड़े रहूं त नी बने, तेकर ले सूत देथों किहिस। हाँ? अउ दौड़त इस कंकालिन तेकरे आघू म सूत दिस, अउ पांव छाती माड़ गे गा, अउ छाती माड़ही त देखी तरी डाहर ला, देखी ते शिव जी। अब कहीं गलती कर डारथन त आदमी अचंभव नी हो जाथे गा? पांच ले खुंदी देखी, कर डारिस। कई ठन गलती करथे त माता मन, लइका मन के आदत हे जादा, काबर अइसे करे रे? अइसे करथे लइका मन, वो सट ले जीभ ले निकाल दी, गलती होही त। माता मन घलो कुछ नी करथे, अइसे काबर करे? अइसे नी करथे। उही बात हे, वो दिन भर वो कंकालिन हा जीभ ल नी निकाले रहे, जीभ दिन भर निकले रही त ओकर लार वार ल झोंकबे, तमाशा करत हे। वो जे पाथे ते उसने फोटो बना देथे। अइसन नहीं भाई, वो अचानक खूंद डारिस, महाकाल हे, पति हे, अउ पति छाती में पांव माड़ गे त नानमुन बात हे, वो कतको क्रोध हे तहू हा पछतात ले होगे गा, उही करके फोटो ल खींच दिन एमा, सब खींचत तेमा। मोला ये समझ नहीं आय गा, फोटो खींचइया मन के, रेडी, अइसे कहत रही अपन मन, सामने वाला ला, अउ अपन मन अइसे करत हे, त तहू सोज रख खींच ना, तहू सोज हो अउ खींच, त नहीं, नहीं, इधर आओ, ओला सोज खड़े करही, अपन टेड़गा होथे, तहू सोज रह, वहू सोज रहे, त फोटो बने ही। तहू सोज रह न भाई, त नहीं, ओला सोज करही, अपन टेड़गा होथे। अइसे कर, अइसे कर। ये सब बात हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।